ଆସିଗଲୁ। ବଞ୍ଚିବାର ମାନେ ନୁହେଁ କି ଭଲ ପାଇବା। मन दुख करनी, भगवान तुम कथा निश्चित शुणु। ଭଲ ପାଇବାର ମାନେ ହେଲା ତମେ ତା ପାଇଁ ପ୍ରତି ନିଶ୍ୱାସ ପ୍ରତି ପ୍ରଶ୍ୱାସରେ ତଡ଼ପୁଥିବା ଦରକାର। अरे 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 ये कौन बोले भी आखि उठा के देखिबनी बे। ओ तू जेमिति तड़पुचु सेमति नाही। ए पिंटू, तू केबे भी काहाको जीवन रे भल पाइनु, सेथिପାଇଁ तू बुझी पारिबनी। जे भल पाइछि से ही भल पाइबार माने बुझी पारिछि, आ सेतिरे बंची रहिछि जेमति मु बंचिछि। मु तुमको भल पाए, मु तुम